कांड नदी के पास पहुंच चुके हन। ये है कुर्रू और रील। सेंट्रीफ्यूज करके निकाल चुके हन और एकर ऊपर म सीरम दिखत हे। और यहाँ के दुर्गा पंडाल देखो, चलो अंदर लेके चलत हूँ। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के नवा ब्लॉग म। तो संगी हो, आप मन ला मैं बोले रहें, मोर सीजी पीएससी प्यून के जो जो मन मोर ब्लॉग ला देखे हो लास्ट तक, ओमन जानत हो कि मैं का काम ज्वाइन किए हूँ, ओला आप मन ला दिखाहूँ बोल के। तो अभी मैं घर से निकल पड़े हूँ और रामपुर से करीबन 4-5 किलोमीटर दूर एक गांव है, वहाँ पहुँच चुके हूँ। और एकदम ये वाला रास्ता 2-3 किलोमीटर पक्की है, यहाँ ले पूरा कच्ची रोड है, एकदम जंगल झाड़ी वाला। देख सकत हो ये रोड ला, रोड के नज़ारा। एमा आए हूँ और सीधा जात हूँ। तो मैं कहाँ जात हूँ ला आप मन ला ब्लॉग में देखे ला मिलही, और का काम ज्वाइन करे हूँ तहू ला देखे ला मिलही संगवारी हो। तो बने रहो और देखत रहो। और जम्मो झन संगवारी मन ला हैप्पी नवरात्रि। अभी नवरात्रि स्टार्ट हो चुके हे, तो मैं बोले नहीं रहे त बोल देत हूँ। तो आप मन ला नवरात्रि के भी ब्लॉग देखे ला मिलही। तो संगवारी हो, आप मन अपन आशीर्वाद, मया दुलार बनाए रखू। और चलो लेके चलत हूँ आप मन ला, और कहाँ जात हूँ, का काम ज्वाइन किए हूँ, सब ला बतात हूँ, बने रहो। देखो रास्ता, देखो रास्ता। देखो संगवारी हो रद्दा ला कैसे है ओला तो देखो, एकदम जंगल झाड़ी वाला पहाड़ है, कति बढ़िया सा, एकदम हरियर हरियर बाग बगीचा। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। हरियर हरियर बाग बगीचा, फूले रे गोंदा के फूल। मन मोहि डारे मोरे जवान। तो दोस्ती हो, अभी मैं कहाँ पहुँच गए हूँ, ओला आप मन देखो तो सही। ये देखो, ये है मेन रोड और मैं एमा चल के आत हूँ, देखो। और कहाँ निकालही ओला आप मन देखत रहो। देखो संगवारी हो, ये रास्ता है जोबी वाला, मतलब सीधा जाहू तो खरसिया निकालही आप मन ला, खरसिया रोड है हा। तो चलो आप मन बने रहो, देखत रहो। हम ला यहाँ से जाना है लेफ्ट। देखो कुर्रू वाला रास्ता, एमा वृंदावन चाल जाना है, वही वाला रास्ता है। तो संगवारी हो, अभी आप मन देख सकत हो कि मांड नदी के पास पहुंच चुके हन। ये है कुर्रू और रीलो के बीच वाला नदी। देखो मांड नदी। पुरवैया मैं मस्त पवन झुम झुम लहराऊं। मैं पुरवैया मैं मस्त पवन झुम झुम लहराऊं। ये है संगवारी हो रीलो गांव। देखो आप मन, ये है रीलो गांव और जाना है हमला सीधा। तो दोस्ती हो, अभी हम मन कहाँ पहुँच चुके हैं यार? देखो आप मन कहाँ पहुँच चुके हैं। ये है वृंदावन। देखो यहाँ से हमला सीधा जाना है चाल। चलो, जो कोई भी देखत हो, वो मन मिल सकत हो मोला चाल में। देखो चाल वाला रास्ता। अभी चाल पहुंच चुके हैं, देखो तहसील चाल। तो हमला यहाँ से कहीं नहीं जाना है, बस यही दे है जहाँ मैं काम ज्वाइन किए हूँ वो जगह। देखो ये पहुँच चुके हैं ये। तो दोस्ती हो, अभी हम मन पहुँच चुके हैं, देखो पीछे गोमती पैथो लैब, ये है चाल के गोमती पैथो लैब। देखो, जो कि यहीं मैं काम ज्वाइन किए हूँ, तो सीखे बर आत हूँ अभी फिलहाल, कुछ चीज़ नहीं जानत हूँ तेकर लिए। और बाकी कुछ चीज़ आ जाही, ओकर बाद हम भी खोले के सपना देखबो। बाकी देखो यहाँ के रिक्वायरमेंट, मतलब मशीन वशीन मन ला, जो कि टेस्ट होथे सब में। तो आप मन भी अगर कराना चाहत हो कुछ चीज़ के test, malaria test, sugar test, कुछ भी सिकलिन वगैरह, तो आप मन भी यहाँ आ सकत हो। तो चलो आप मन ला मेथड दिखाहूँ, प्रोसेस दिखाहूँ कि कैसे करथन हम मन ओला। और कोई भी देखत हो आसपास इलाका वाला मन, एरिया वाला मन, तो आप मन भी यहाँ आ सकत हो। तो मोर सब्सक्राइबर मन से कुछ डिस्काउंट भी मिल सकत हे, मतलब आहू त। तो संगवारी हो, चलो यही काम ला मैं ज्वाइन किए हूँ और कैसे करथन, कैसे नहीं करन और का करथन, सब ला आज मैं बताहूँ, तो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी ये सीबीसी मशीन है जो कि बंद है, तो एला अभी चालू करथन। चलो, ये देखो चालू हो गिस। ये है सीबीसी मशीन, आप मन के हीमोग्लोबिन कतना है, वो सब चीज़ ला आप मन ला देखे ला मिलही। हीमोग्लोबिन और कुछ कुछ टेस्ट, बहुत प्रकार के टेस्ट होथे। और ये है बायोकेमिस्ट्री के मशीन, देखो एला भी चालू करथन। पीछे साइड से कहाँ है यार, ये देखो ये भी चालू हो गिस, जो कि एमा बहुत प्रकार के टेस्ट होथे आप मन के, शुगर, ग्लूकोज वगैरह मन, और बहुत प्रकार के होथे। आप मन ला बाद में दिखाहूँ का का टेस्ट होथे तेला। फिलहाल चालू करत हन, देखो मशीन के नाम का है हेमेटोलॉजी एनालाइजर, और वही बायोकेमिस्ट्री एनालाइजर। देखो। संगवारी हो, अभी एक झन का ब्लड कलेक्शन कर चुके हन। एला थोड़ा ये मशीन में करके अभी सीबीसी टेस्ट लगात हन। देखो, लिख पुष्पा। चलो, पकड़ तो। लगात हन और आप मन देखत रहो। ये ब्लड ईडीटीए वायल में लेना है। CBC test. निकाल। एकर सैंपल ला। अब एला सेंट्रीफ्यूज करना है, देख सकत हो। लाल, लाल, लाल। अब एला 5 या 10 मिनट बर छोड़ देना है, जो कि ओकर सीरम रथे वो ऊपर मा जाही। सेंट्रीफ्यूज करत हन, देखो ये मशीन में, और ये कति रीडिंग आ चुके है, देख सकत हो सीबीसी मशीन में सीबीसी के रिपोर्ट देखो। आप मन ला एमा का का पता चलथे। ये है आरबीसी, आप मन के ब्लड कतना है ते, और बहुत एमसीवी, एचसीटी, बहुत प्रकार के टेस्ट पता चलथे आप मन ला, देख सकत हो। सीबीसी, एलवाईएम, मिड, पूरा सेंट्रीफ्यूज करके निकाल चुके हन और एकर ऊपर म सीरम दिखत हे और नीचे में ही ब्लड जम गए हे। देखो, तो अभी एला करना है सीआरपी टेस्ट। देखो, जो कि ये एला लेथन, ये रिएजेंट ला, दो ठो हे हमर रिएजेंट, दिखात हूँ आप मन, देखो। ये बड़े ला 400 लेना है और एला 100, है ना। और सीरम ला लेना है कतेक? 5 माइक्रोन। फिर ओला मिला के एमा सीआरपी टेस्ट लिख के एमा पियाना रथे। देखो, तहाँ ले एमा रीडिंग निकालथे। ये हे संगवारी हो छाल के बस स्टैंड, देखो वो कति ना दशहरा होही, रावण जलही। तो अभी हमन नाश्ता करे बर जात हन यहाँ के फेमस होटल, जो कि आगे में है राजस्थान होटल। देखो यहाँ मेर करना है हमला नाश्ता। चलो, और एक कति देखो नज़ारा छाल के। दोस्ती हो, अभी हम मन पहुँच चुके हैं छाल के दुर्गा पंडाल के पास। पीछे आप मन देख सकत हो यहाँ के दुर्गा पंडाल बहुत खूबसूरत है। चलो, आप मन ला दिखात हूँ मैं यहाँ के दुर्गा पंडाल। देखो, चलो अंदर लेके चलत हूँ। तो दोस्ती हो, आज के ब्लॉग ला आप मन भली भांति देखो कि कैसे रहिस तेला। और अभी शाम टाइम हो गिस हे, 5 बजने वाला है, तो मैं 5:30 या 5 बजे मतलब निकल जाता हूँ घर। तो कुछ टाइम बाद निकालूँ, आज थोड़ा लेट में जाहूँ, अभी सर नहीं है ना, तेकर चलते। तो आज के ब्लॉग अतना ही रहिस संगवारी हो। देखो कि टेस्ट लगाथन हम, मेन हमर काम वही रथे। तो आप मन ला आशा करत हों पसंद आइस, नहीं आइस होही, तो आप मन जरूर अपन आशीर्वाद, मया दुलार, सपोर्ट करो। तो चलो, मिलथन कोई अगले ब्लॉग में, तब तक बर जय हिंद, जय भारत।